परमानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यविमलमचलं सर्वधीसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्रीसद्गुरुं नित्यं तं नमामि। महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुण्डलीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम्। पाण्डुरङ्गा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संतांचिया। त्यांच्या कृपादानी कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः। पहिलो प्रथम याडी जगदंबा जगत जननी चरणे नमन करन। बापू संत सेवालाल बापूर चरणे अनंत नमन करन। जे गुरुर संत महंत बापू रामराव बापू, हाथीराम बापू, मीरा याडी, शंकरलिंग बापू, से संत महंत योगी ध्यानी मुनिजन ओनेर चरणे नमन करन। प्रभातीरी वेळा जो सांभळे नाम ले, सणे नाम ले, गुरुजन संत महंतनो याडी हो, सिद्ध साधक मुनिजन, तमार सेर चरणे नमन करन। जो भगवत गीतार काई प्रवचन चालती आई ती भगवानेर वाते, आज आखरी श्लोक परमात्मार जो मुंडेती आज कोण आखरी एक प्रश्न, एक श्लोक रे जाच। कालेर गुणे काई केर वेती से विचार केना के काई करनो भा। जो भगवत गीतार महत्व काई छ, भगवत गीता सांभळे तो काई छ, भगवत गीतार प्रचार किदे कतो काई वच, ऐसे ग्रंथेर लाभ केते गे, का कतो बन लाभेर आपण कोई काम करानी। जना ओर लाभ काई छ भा, काई किदे कतो काई वच, से काले लोणी विचार केते गे। अतरा से केर वेगी जेर पछ आज आखरी एक प्रश्न पूछो छो। अतरा तो से सांभळो भा तू। सांभळो जेर पछ अब तार विचार हई वेगीच काई करन आज प्रश्न घालस। श्रीभगवानुवाच। कच्चिदेतच्छ्रुतं पार्थ त्वयैकाग्रेण चेतसा। कच्चिदज्ञानसम्मोहः प्रविनष्टस्ते धनञ्जय। कच्चिदेतच्छ्रुतं पार्थ। कच्चिदेतच्छ्रुतं पार्थ त्वयैकाग्रेण चेतसा। कच्चिदज्ञानसम्मोहः प्रविनष्टस्ते धनञ्जय। धनंजया, हे पार्था, पृथानंदना, पार्था आणि धनंजय दी नाम लमलस। जना तू एकाग्र चित्तेती येन सांभळो काई भा, म केज कोण, करन पूछरो। पार्था, कच्चित, त्वया, तू, एकाग्रेण, एकाग्रेण चेतसा, चित्तेती, एतत् श्रुतम, सांभळो क, हई करन प्रश्न घालस। धनंजया, कच्चित ते अज्ञानसम्मोह, तार अज्ञान नष्ट वेगी काय बा? प्रनष्ट वेगी? अई करन प्रश्न घालस। तू ध्यान देन सांभळो काय, तार काय अज्ञान नष्ट वेगी काय? हे धनंजया, एकाग्रते सांभळो काय? हा, आपण सेजत कच्चिदेतच्छ्रुतं पार्थ त्वयैकाग्रेण चेतसा एतत्। आपण भी से प्रश्न घालून आपणेनी पूछे जू। आपण एकाग्रते सांभळे काय? आपण चित्त देन सांभळे काय? अतरा से विचार चाली, आज आपण हेर मोह नष्ट वेगी काय? असे आपण भी प्रश्न। का कतो शब्द ढाईज उबरन केतो। आणि जो भगवानेर विचार बेलगुणी चालते आई, सुंदर सुंदर वाते वेते। एकाग्र चेतसा, जो एकाग्रते जर सांभळे भा कतो, आपण चित्त जर ऊपर री कतो, आपण अज्ञान, कच्चिदेतदज्ञान सम्मोह प्रविनष्टस्ते धनंजया करन के, अज्ञानेती मोह, जर अज्ञानेती मोह रच, मोह नष्ट वेगी काय भा तार, वेगीच कोती, तो तू एकाग्रते सांभळो कोती काय को? का कतो तोन एकाग्र छेनी जना तार मोह नष्ट हुई कोनी काय को? पार्था, तार मोह सुटगे काय? का कतो मोहज माणसेन काय करच भा करन कतो घण जलमेर त्रास दच। ई मोह तार छुटगी काय भा करन पूछस। जना धनंजया करन भी के। तू से इंद्रिय जीत मुलो जकोण जे राजा तू, सेज इंद्रिय, दशेंद्रियर राजा छी, असो तू छुटगी काई, तार सार मोह नष्ट वेगी काई करन कना। अब 73वा श्लोक अत भगवानेर वाते से मुग्गी। अब अर्जुन उवाच, नष्टो मोहस्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान्मयाच्युत। स्थितोऽस्मि गतसन्देहः करिष्ये वचनं तव। हे अच्युता, त्वत्प्रसादात्, तार कृपाती, मोह, मोह नष्टः, नष्ट वेगी, मया स्मृतिर्लब्धा, मार स्मृति, गतसन्देह, मार स्मृति, स्थित अस्मि, अब स्थिति छ, तव वचनं करिष्ये, तार वाते म पालन करूचू। वचनं, तार वाते, करिष्ये, पालन करूचू म। अई कन अर्जुन भगवानेन आश्वासने दस। हे अच्युता करन के का? अच्युत कुण? भगवान। आपण कुण से? च्युत आपण। च्युत कतो अज्ञाने माय नष्ट वेन रजावाळेन च्युत कच। अत अच्युत करन संबोधन करमलोच। व तू धनंजया पार्था करन संबोधन किदो। अच्युत करन का किदो जुबा कतो, जो रती मार माय स्वरूप ज्ञान when मन विश्वरूप दर्शन देखाड़न, जो आदि अंत्य काई सारी ज्ञान देखाड़ो जकोण भगवान ए जगते माय अच्युत छ। अन आपण से च्युत कतो आपण काई वेजामाचा, च्युत कतो पतन। आपण स्वरूप कळेनी जो जीवी काई वेजाच भा, तात्पर्य काई? जीवी काई वच भा कतो ओरु नष्ट वेजास, पतन वेजास। कतरा माणस उद्धार वेज? दाड़े बरे देहात्मक बुद्धिती ओर एर लड़ाई करन, ओर एर वाते करन, ओरो एरो विचार कर करन ज पतन वेन जारे। एकाद तोय कतिक तत्वज्ञान, कतिक विचार, काई छेनी। तो ई सारी जगत कतरा को दाड़ेर च्युत कतो पतन, अच्युत कतो सदा काल रेवाळो। सदा काल रेवाळो, सदा काल रेवाळो परमात्मान, हे केशवा, अच्युता, तू अतरा सुंदर विचार सांभळन म कांई वेगो छु कतो मार मोह नष्ट वेगो छ देवा। आणि म स्मृतीर लब्धा, मन अब कांई ऊ भुला मली ती देखो, स्मृती, अंतःकरणेम स्मृती, ऊ मन जागर वेगी छ। आणि देवा, अब तार वाते पर म चालू छु, तार वाते पर म चालू छु। का कतो परमात्मान जो प्राप्ति करलेर कांई छ, ई जगते माई मोट विचार हावे। ओनच तत्वज्ञान करन कच। तत्वज्ञान स्वरूप जर कळगी भा कतो ओती आनंद जगते माई अजेक वस्तु छेज नी। अस अंतःकरणे माई जर आपणेन सदा छ जकोण एक, सदा सर्वदा सारी जगते माई जो दिवो लगरो जकोण दिवो आपणेन जर कळगी भा कतो ओती मोटो आनंद कुणसो? जना मन कांई अनुमान छेनी देवा। अबे तू केजे वाते पर मार जकोण स्मृति, म कांई विस्मृति वेतो, म कांई सत्तान भूल मलोतो, अब मन स्मृतिर लब्धा, मन स्मृति ओटो मळगी छ। अन म अब जकोण तार वातेन पालन करू छु। का असत छोड़न जो सत महत्व जर कळगी भा कतो असत्येम कसेन रचु? असत अज्ञानेन लावच, सत ज्ञानेन लावच। जना सत ज्ञान स्मृति वेमली छ ना साक्षात परमात्मार स्वरूप, मार स्वरूप जर म तारोज अंश छु, बस तारोज अंश रेताणीन मन कांई वेगी ती भा कतो तोती विमुख वेमलो तो जना मन विस्मृति वेमली ती। म तार घरे माई जलमन ताती दूर वेमलो तो, जना म विस्मृति वेतो, अब म तारोज बेटा छु करन मन कना मालम वेगी जना मन स्मृति मन मळगी छ, जना म अब आनंदे माई तार वात नित्य पालन करू छु करन केरो छ। ना आपण भी जीवना माई कांई कतो सेज ए अंतःकरण युक्त कांई आपण शरीर छ, ए शरीरे माई असत पकड़े ताणीन ई प्रपंच मारो छ है करन केन, ए प्रपंच माई तीन गुणार ई कांई रचना नाटक माया छ। ओ माई आपण भुला ताणीन मन जनन छ, मन मरण छ, मन घण त्रास छ, मन भगवान हई रकाड मलो छ, कतराक माणसेन हई रकाड मलो छ, करन केन आपण विस्मृति माईज सारी जलम भरन हईज वाते कर करन मरण रजामा छा। पण आपण त कांई लाये कोती, कांई लेजारे कोती, ठालो अभिमान पकड़ेन अभिमानेती दुसरेन त्रास देरो। अभिमान पकड़ेरो। कांई करन बरे अभिमान, आपण छोड़ेर छेनी आपण धायर अभिमान। आपण धाई प्रेम जर री तो जगत प्रेमज दिखाव सारे। का आपण संत वेगे छा, आपण धाई स्मृति आन पड़ी छ, तो अस स्मृतिती आपण अभिमान छोड़न, लहानपण वेन, प्रेमेती वाते किदे तो जगत तमारोज घर छ। जर प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम जर आपणेन कळगी भा कतो, ओती मोटो जगते माई दुसरो कांई? प्रेम जगतेम सेती श्रेष्ठ छ। जना प्रेम जर कना कळच, जना माणसेन आनंद, आनंद छ। जर न कळी प्रेम कतो, वो माणसेर जीवना माई कनाई आनंद छेनी। जेर कारण स्मृति तत्काल मन प्राप्त वेगी छ। जना म अब तार वातेन पालन करू छु। न ई आपण सेर अंतःकरणे मायर दोष जो जान स्मृति आपणेन जर प्राप्त वेगी भा कतो आपण भी जसे खुशीतीज रेमा छा, आनंदित रेमा छा। पण भी आपण कांई करा छा कतो कल्पना कर लेताणी दुःख करला छा। कल्पना, ए संसारेर कल्पना, ए जगतेर कल्पना, सारी कल्पना प्रपंच माईज आपण पड़े रे छा। तो अत तार वचन, करिष्ये वचनम तव, तार जो वात छ देख हे नाथा, ये वातेर आज्ञा म पालन करू छू। तार कृपा मार उपर रेद की मन स्मृती प्राप्त वेगी छ आणि से प्राणीर जो सेर अंतर्यामी परमात्मा जो तू मन काई विचार दिनो छी एकाग्रती म सुणो छू, अन म एन पुनः एन पालन करू छू, मार कर्तव्य कर्म भी करू छू। स्थितोऽस्मि गतसन्देहः करिष्ये वचनं तव। ना म बद्ध छू करन कच। म कूं छू, बद्ध छू। नष्टो मोहः, मार मोह नष्ट वेगी छ। मार मोह नष्ट वेगी अन मार म काम करू छू। जना आपण भी काई छ कतो, आपण मोह नष्ट वेगी छ बा कतो केवल प्रेम रच आपणने। मोह न नष्ट हुई बा कतो केवल दुःख रच। जन्म मरण रच मोहे माय। मोह ज जन्म मरणेन कारण छ। जन्म मरणेन कुण छ भा, कुण मररो छ, कुण जन्मरो छ कतो मोह। मोह कतो काई? कतो काई भा कतो म मारो, म जलम छ, मन मरण छ। जना माणसेन जनन भी छेनी, माणसेन मरण भी छेनी। कूं लार तमने न उदाहरण देते आमले छ। कूं भा, कूं छेनी जनन मरण? कूं जनन मरण छेनी कतो वो वराडीज बंजी छ। वो बंजी याडीन भेट बेटा व कत्ती? याडीज बंजी छ कतो बेटा कत्ती व, बेटा ज होयो कत्ती कतो नाम कत्ती मेले? याडीज बंजी छ, तो बेटा छेनी तो बेटा ज जन्मेनी तो नाम कत्ती मेलच? जो ये जगत माई पछे कत्ती हुटे से कतो ये भ्रांति। एसे काई हुई छ, भ्रांति वेगी छ। किम भ्रांति? पडोजे बदना माई सापे नाई दिखाय छ करन केन चमकन, साप छ करन चमकन, से जकोण काई कर मले छ, ऊ खरोखर साप छ करन समज मले छ। केमाई? अज्ञाने। जर ज्ञाने वजाळे ती गे कतो ऊ बदना छ। ऊ काई छ? बदना छ। जो ई अज्ञाने माई काई दिखाय छ संसार। काई छ? खरो छेनी। अज्ञाने माई संसार दिखाय छ। ज्ञाने माई स्मृति मळगी कतो ई संसार नष्ट वेगो छ। अज्ञाने माई संसार दिखाय छ। वो अज्ञाने माई दिखाय छ संसारे नज मारो म, मारो म करन मरते जारे छा। जर ऊ ज्ञान वेगी भा कतो वत स्मृति मळगी कतो ऊ खरोखर बदना छ। बदना साप बणोज कोती तो काट कत्ती? तो साप बणोज काव कतो काट कत्ती वत? बस केपर तोई बणो तोई। ई भ्रमित जो छेनी जकोण छ जू कळली देच। जो छेई जो तो सापच छेई, साप छ जू कळली देच। जू ई प्रपंच दिकारो जकोण, ऊ पड़ो जकोण अधिष्ठान, अधिष्ठान बदनार ऊपर, जो ई जगत काई भगवानेर सत्ता ती काई जगत दिखाय छ, ई छेनी तो भी छ करन केन भास वेरी छ देख, ई भास काई छ भा कतो ईज अज्ञान छ। असो अज्ञानेन काढे काणी ग्रंथ पूछच अतरा से विचार वेगी भा, तार नष्ट वेगी काई मोह? कना मार मोह नष्ट वेगी करन केतो जा। अब तार वचन पालन करू छू म। हे देवा, म तार वचन पालन करू छू, मन स्मृति ज्ञान मळगी छ, मन मार मोह नष्ट वेगी छ। जो आपणेन भी ज्ञान जर वेगी भा कतो अज्ञान छूट जाच। ई ज्ञान वेगी भा कतो छूट जाच। वासुदेव सर्वम स्मृतिर्लब्धा। सारी जगत में वासुदेव भरो छ करन मन विचार कळगी छ। सेर माई हृदय माई वसरो जकोण देव वासुदेव। सेर हृदय माई काई वसमलो छ, ऊज वासुदेव। असो वासुदेवेर जर विचार कळगी भा कतो मार जीवना उद्धार वेगो छ। जना आपण भी काई करणु, मोह काई, आपण है अहंकार अभिमान छोड़ देन, लहानपणेती प्रेमेती चार दाड़ माणसेन आचो करन केरा जाणो, तो विना ठालो अभिमान पकड़े ताणी न आपण भी काईच अज्ञाने माई न रुणु। तो अत मई छेई, तुई छेई, कोई छेई, तो केवल ज्ञान छ। अस ज्ञान कळले ताणीन प्रेमेती आपण अभिमान मोटपणे माई कतरा दाड़ रेमाचा, अतरा दाड़ दूरज रेमाचा। जर ओ छोड़ना के गतो सारी जगतज तमारो। तो आंगेर माणसेन तो कळी कोती, तो आपणेन कळगीच तो आपण तो भी ओनेन प्रेमेती वाते करनो। सेनज सेर नाई कळेर वेनी, तो जनाब मन कळगीच करन के अर्जुन। मन कळगीच, तार वाते मन कळगीच, मार अज्ञान टळगीच करन केन मुगसावाचा। संजय ई विषय केन केरो तो कतो राजा धृतराष्ट्र मुंडा बेसन केरो तो। संजय उवाच, इत्येहं वासुदेवस्य पार्थस्य च महात्मनः संवादमिमं श्रोष्यमद्भुतं रोमहर्षणम्। वत अब संजय धृतराष्ट्रेन कच, ए राजा, इति अहं म वासुदेवस्य, भगवान वासुदेव, महात्मनः पार्थस्य, जो पृथानंदन अर्जुन, इमं रोमहर्षणं, रोमांचित वेगो, अद्भुतम, अद्भुत संवाद, बापरे, अद्भुत संवाद। अश्रोष्यम, म के सामळो, सामळो म राजा, म सामळो। ई प्रकार भगवान वासुदेव आणि महात्मा पृथानंदन, वत महात्मा करन नाम आहे। का? कुण महात्मा छ ओनज विचार कळची। ओर बेटबेटा ढगलाई वेते, कुंतीर मोटो बेटा वेतो, ओती धर्मराजा वेतो, नकुल, सहदेव, भीम, ओने मुंडा का के कोनी ये विचार, का कळी कोनी प्रवचन ओनेन? ओनेन कळी कोनी, ओनेर ओनेर विचारेमज वेते हो। जना महात्मनः, जना आज सूर्य चंद्र रेलगुणी अर्जुन प्रशस्ति करन देरेच। काई द्रोणाचार्य प्रशस्ति, अर्जुन प्रशस्ति, एकलव्य प्रशस्ति देरेच। काई धर्मराजा प्रशस्ति देरेच। धर्मराजा प्रशस्ति भी देरे काव भारते माई, आणि नकुल भी देरे काव, सहदेव भी देरे काव, न भीम भी देरे काव। का देरे काव? अर्जुन महात्मा वेतो जना अर्जुने नाय पर अर्जुन प्रशस्ति दच। के माई क्रीड़ाकूटे माई कुण साधना करमलच ओनेन तो एकलव्य प्रशस्ति भी दच आणि गुरु द्रोणाचार्य प्रशस्ति भी दच। आज भी नाम छ ओनेरो। जिम अद्भुतम रोमहर्षणम, मन काई विचार भा रोमांचित वेगो म। काई विचार सांभळन मन अद्भुत वेगी राजा करन कच मंत्री संजय। केन राजा धृतराष्ट्र मुंडाग सुरू किदे ते भगवत गीता। काई केवत राजा पूछो तो काई करन, धृतराष्ट्र उवाच, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः, मामकाः पाण्डवाश्चैव किमकुर्वत संजय। हे संजया, धर्मक्षेत्र आणि कुरुक्षेत्र ये माई मार, मामका मार आणि पांडवार, मार भाई पांडुर बेटबेटा काई युद्धेर काण भळेच, काई कररेच संजय करन पूछो तो। तो मार करन पूछो तो कोणच मोह आवत देख, देख। भगवत गीता केती प्रारंभ हुई ती, मार तार। ईज तो आपणेन त्रास देरी छ कोण? मार, म पकड़ेन बेठे रो। म, म। हमनेन पूछोच काई, हमनेन मान दिने काई, मार, तार, इसे आपण माई काई कराचा कतो, येज आपणेन त्रास दच। जना ई म मारो, ऊ ओरो, ईज पाप छ जकोण, दुसरो काई पाप छ? जेती सुरू हुई भगवत गीता आज केरोच, महात्मा वेतो ऊ, काई महात्मा भा, इदं वासुदेवस्य पार्थस्य च महात्मनः। संजय कच, वासुदेव आणि महात्मा पृथानंदन काई संवाद राजा, अत्यंत अद्भुत वेत्ती वो। आणि ओर तात्पर्य ही वेत्ती की गीता प्रारंभ अति अद्भुत संवाद वेत्ती, वो समाप्ति वेगी अब। अब वो समाप्त वेगी तो अर्जुन केरोच, अब तार वाते म पालन करूचू अच्युता करन रथा माई दोई सैन्यर नडू उभो जकोण अब ओर हाते माई गांडीव हेटेती उठाडोच। अब म तार वात पालन करूचू केना कोच। का कतो राजान भी काई सांभळ रो तो वो कत अर्जुन युद्ध छोड़ देन डरगो कतो मार बेटबेटा, दुष्ट बेटबेटा मार, ओनेर से साम्राज्य खोसम लेते, अब मार बेटबेटा भी आनंदेती रच, है करन केना, ई आंधो माणस आंकीती भी आंधो, अन माई ज्ञानेती भी आंधो, अज्ञानी माणस, अगदी खुशीती जीवना करू करन केरो तो, पण अब भगवान काई करच भा कतो धर्मेर रक्षणे करच, अधर्मेर नाश करच। ई जगत आज भी तम देखो, आज भी तमने नी प्रैक्टिकल अनुभव छ। अधर्मी माणसेर जीवना घणो अद्भुत जाव, अधर्मेती जाव, जीवना करो जे माणसेर जीवना अद्भुत जाव छ। पण 9 वर्षे माई वरो नाश वेन र जाच। कलियुगा माई 10 वर्ष वर जीवना करे नी। अन्यायती करेवाळेर बेटबेटा का कतो सृष्टि धर्मो रक्षति रक्षितः। पापेती कुण जीवना करच देख, ओर एक दाड़ सृष्टिज नष्ट करनाकच ओर जीवना। बेटबेटाम तो दुर्गुण घालच, नितर ओर जीवना माई फजिती तो वच। जेती धर्म कनाई भी धर्मच छ। पण धर्मेन काई रच भा कतो ढीलो ढीलो रच। अतरा जोर रीनी धर्म। अधर्म घणो जोर र। अधर्म जोर रच, पण ओर अंत्य रच। धर्म चालेरो ढीलो चालच, पण ओत पिसा श्रीमंतकी कम रच, पण ओ कनाई भी रच। जो अत राजान के मंत्री, राजा, अब जकोण पालन करू छु करताणी उबरगोच। जना ए विचार महात्मा करन केरायो। का महात्मा कतो अस विचार वेती अर्जुने कन। राग रहित वेतो, म मारो कन वेतो कोनी वन जनाज केऊ, कुण आमले चाल देख्या मा करन लड़ाई करेन। आपण काई कराचा? गप लड़ाई करनाकचा। आपणेन अर्जुनेन अतराज फरक छ। आपणेन कुण छ आंगेर माणस करन मालम छेनी, गप लड़ाई ठोकाचा, आपण ईज करते आयाचा। आपण काम काई जलमो जलम लड़ाई करेरो। आपण अर्जुनेन कना वेमाचा, आपणेन वेन काई साध्य छेनी कन सावच मन। का कतो मन पकड़ेन आपण अर्जुन उणो तो घणो कष्टाच। अर्जुन काई के चालो देख्या मा चालो भा कुण कुण आमलेस करन के कस लड़ाईन उबे जे माणसेन। मारा कुटीन उबे जकोण माणस ओड़ी भी आन माणस उबरगे छ, एवड़ी भी उबरगे छ। चालो जामा देखा कतो कस वाती। जना अस माणसे मुंडा ज्ञान कुणु करन के। आपण ओत कुण आमले छ, कुण छेई, ये लड़ाई चाल री छ तो लोर लकड़ी केमा छ। लो लकड़ी, लो भाटा, लो काटा, ये आपणो जीवना। देखेर तो देखा चाल कतो, एर माई काई छ बा, अंतःकरण शुद्ध छ, आणि देखूचू केरोच कतो, माई जकोण ये माणसे धाई दया छ। जना दया धर्मेरो मूल छ, पापेरो मूल अभिमान छ। असे दयावान माणसेन ना महात्मा केरायो। महात्मा करन का संजय बळसो छ कतो, महात्मा तो खरोखर ऊ महात्मा वेतो जना महात्मा केरायो। जना आंग 75 श्लोके माई व्यास प्रसादाच्छ्रुतं वानेतद्गुह्यमहं परमं योगं योगेश्वरात् कृष्णात् साक्षात् कथयथ स्वयम्। अतः व्यास प्रसादात् अहं स्वयं एतत् परम गुह्यं योगं साक्षात् योगेश्वरात् कृष्णात् कथयन्तः श्रुतवानः। जना अत काई के कतो व्यासेर कृपाती ई परम गुह्य योग गीता ग्रंथ साक्षात योगेश्वर भगवान कृष्णेन के भा करन व्यास प्रसादात् श्रुतवान, व्यास प्रसादात् श्रुतवानेन तद्गुह्यमहं परमं योगं योगेश्वरात् कृष्णात् साक्षात् कथयन्तः स्वयं। साक्षात भगवान व्यासेर कृपा, जो काई भगवानेर विचार वेती व्यास कृपा करन ई भगवत गीता तयार हुई छ। जना संजय केरो छ, भगवान श्री कृष्ण परमात्मा अर्जुनेर पूर्ण संवाद म सांभळो, घणो खुशी वेगी मन। परम गुह्य विचार छी केनी कळेवाळ कावी, एन भगवान व्यासेर कृपाती मन काई व्यास काई के सांभळे छी काई भा, तोन म युद्धेर विचार सांभळजू आणि दिकावजू। तो रेडियो सांभळेरो आणि टीवी देखेरो, दोई तोन म दूचू करन दूरदृष्टी देन आणि दूर जो सामळेर भी देन काई वो वत विद्येर विचार मन देखाळो, अद्भुत विचार। व्यासेर कृपाती म इसे सामळो राजा कन, राजा मुंडागज बेटो छु, सारी भगवत गीता सामळो। एतद् गुह्यं परं योगम्। ई गीता शास्त्र परम गुह्य योग छ। ई संवाद सामळेन मळेनी जकोण छ, पण अस संवाद अद्भुत, अद्भुत विचार। जना ये विचार संजय योगेश्वरात् कृष्णात् साक्षात् कथयन्तः। आणि ई काई कोई दुसर के जकोण कावी, साक्षात योगेश्वर परमात्मा ऊज विचार के जकोण भगवान श्री कृष्णेर मुखेती। साक्षात भगवान जो अंतर्यामी, अखिलांड ब्रह्मांडेर नायक, जो परमात्मा मानवेर अवतारे माई आयो तो नंद गोकुले माई, तो साक्षात परब्रह्म स्वरूपी भगवानेर मुखतगत आय जकोण वाणी, ये काई अद्भुत शब्द वेते राजन, ई घण अद्भुत। मन भी कृपा की व्यास प्रसाद, भगवान व्यासेर प्रसाद ओर कृपाती मन ई दिव्य दृष्टि मळीती, आणि ओर कृपातीज मार कान भी सामळे ते ना। ई भगवानेर कृपा की मन भगवत गीता सणेन आय तो आपण भी से काई कतो खरोखर आपणेन भी व्यासेर कृपातीज आपणेन ई ग्रंथ मळो छ। अन आपण से भाई जकोण सामळे जकोण काई पुण्यवान धन्यवान आपण भी तो से। आपण माई ढगलाई वेते, पण तो आन से सणे कोनी, पण आपण करण 2 वर्ष गटले सणे की धन्य पुण्यवान वेगे। आपण भी मनेर कतराको अज्ञान डरगी। जना आंग राजन संस्मृत्य, संस्मृत्य संवादमिममद्भुतम् कच। जना कच आंग जो 76 श्लोके माई काई कच, राजन संस्मृत्य, संस्मृत्य संवादमिममद्भुतम् केशवार्जुनयोः पुण्यं हृष्यामि च मुहुर्मुहुः। राजन केशवा, काई अत भगवान श्रीकृष्ण केशवा अर्जुन इमं दोई पुण्यं पवित्र छ आणि अद्भुतम अद्भुत संवाद भाव संस्मृत्य, संस्मृत्य मन होटो हृदय लगाडन, हृदय लगाडन काई आवच भा कतो मुहुर्मुहु होटो होटो म हर्ष्यामि, हृष्यामि कतो म अजी हर्षित वेरो छु। काई अद्भुत विचार भा, अजी सामळणो, अजी सामळणो कजु मन वेरीच। ई पवित्र अद्भुत का कतो धृतराष्ट्र सामळो कोती वत। ओर धृतराष्ट्र दाई मोह वेतो जना ये विचार ओन कळी कोनी। बरे ऊर मंत्री के जकोण सामळो छु, ओर कानेती सामळो कोती ऊ। ओर कानेती सामळो जकोण कुण बा करन कतो, अब उदाहरण कागी तम दाडी प्रवचन सामळ रे छो। येन जान तम दुसरेन को छो। पण वो माणसेन वो संशय आवच, हई केच कोनी कोला, हई करन के। पर खरोखर आपण सामळ मले तो आपणेन वो संशय रे आती कोनी। अब तम सामळन दुसरेन को तम, ये ई ठालो करोच का कोलो, ओ कत हई रच भगवत गीता, हई करन कच। जू अत ऊ सामळ मलो जकोण माणसज नेरी, आणि ई माणसज नेरी। जना अत राजन संस्मृत्य मुहुर्मुहु के काई कृष्ण अर्जुनेर संवाद भा, घणो विचित्र अलौकिक अद्भुत विचार। ये विचारेन मन सामळन काई वच कतो होटो होटो अजी, होटो होटो सामळणु कन अनसावच। काई कृपा जेरकान हे राजन मन काई वच भा कतो हर्ष वुचु म, हर्ष। तो एर अर्थ घणो सुंदर तत्व ग्रंथ, घणो सुंदर रत्न भरो जकोण तत्वेर ग्रंथ। अस महात्मा, अस महान विचार, महात्मा मुंडा के जकोण विचार। अत काई आपण कुणस जन्मेर पुण्य वेती को कि गुरु कृपाती जो सहज वागी कृष्ण महाराज कृपा दोई भाई हईज वेते हो। दोई केते ते कि गोरमाटी माई काई क, गोरमाटी माई काई क करन के। जना बस गोरमाटी माई तम कुणुनी गोरमाटीर विचार को, गोरमाटी माई उद्धार वेद। अस कस वाणी गुरु कृपाती अति भी आपण केर कृपा वा कतो सद्गुरु कृष्ण स्वामीर कृपा। जना वो कृपा गुरु कना के जेर पच तान विचार करन, बस काई भा ही गुरु के छ करन के न। ते रामू बापू, शैला याडी नो भी, ई शैला याडी ओनेर भी आशा वेती कि वो भी हमने अर्था कुणु करन जो श्लोक तो सीखगे, पण अर्था कुणू करन केताणी न पहिले काई वो विचार किदे ते, वो किदे कोनी विचार, बहुशः गुरु उनेन जना कळगी काई को, जना वो भी काई के कतो गोरमाटी में शुरू करो एना ग्रंथ है करन गुरु पूर्णिमा न जो ये ग्रंथ प्रारंभ हुयो तो, पण भगवत गीता प्रारंभ में जन 3, 3.5 वर्ष की अधिक मासे में जो हुई ती जनाती। तो जनाती चाल री जकोण भगवत गीतार अद्भुत विचार एमाई तम कतरा कळी देखो, मन काई मालूम छेनी, पण मन मात्र ढगलाई विचार कळन आई, का कतो सारे ग्रंथ हम भी जना जना कनाई कनाई वत वत वो ओदते ते, पण सारे समस्त ग्रंथ ओदेर अवकाश तमार सेर कृपा ती मन भी मळी। का कतो अतरा से विचार, अद्भुत विचार, आपण जीवना माई जर ई ज्ञान वेगी भा कतो आपण भी मोह नष्ट वे जाच। असो मोह नष्ट वेताणी न राजा जो काई धृतराष्ट्र मुंडाग मंत्री केरोच, महाराजन, तच्च संस्मृत्य संस्मृत्य रूपम अद्भुतम हरेः। भगवानेर रूप घणो अद्भुत वेतो भा। विस्मयो महान महानार्जन हृष्यामि च पुनः पुनः। जना घाय अद्भुत रूप उन देखताणी न मन संस्मृत्य होटो होटो सामळणो, होटो होटो देखणो, महान विस्मय आश्चर्य, पुनः पुनः हृष्यामि जना हर्षित वेरो चु करन केन जो विचार राजा मुंडा कच महायोगेश्वर कृष्णो। जना विचार काई सवार आखरी श्लोक छ, ऊ श्लोक आखरी श्लोकेन गुरु जो अन पूर्ण करच। जना काई विचार तेलुगुणी अद्भुत विचार तम भी सामळे महात्मा, तम भी महात्मा हाव। का कतो ई विचार सामळे वाळो महात्मा ज हाव। काई विचार सामळे महात्मा चो तम सेज न, का कतो महान विचार सामळणो बा मने माय कतो महात्मा रे तो सामळचेन। महात्मा बन रे कतो सामळे नी। न काई तम ई महान विचार सामळे देख, खरोखर तम भी महात्मा चो। कुणसी को जन्मे माय पुण्य छ जना तमार कृपा ती हम भी ये ग्रंथेन सामळे जना ई जीवना माय मुख्य उद्देश्य तो आपण से काई करेन आये ते ऊ काम वेगी काई को। तो आपण गोर बंजारा समाज माय पहिलो तमार सेर कृपा ती ई ग्रंथ सारी 2 वर्ष दाड़ो भगवत गीता चालती आई। ये माय काई तो भी तमार जो जीवनान उद्धार करे कारण कुणसी तो एकाद कठोर वाते आमलच। का कतो असी वाते काई मार गोर उद्धार वे जाय करन केन भी वाते कठोर वाते आमलच। असी कठोर वाते तमार मनेन त्रास किदी जसी वाते री कतो वो मार अज्ञानेर वाते करन समझन, ओनेन होटो मान मन छोड़ देन। तमनेन काई आछी वाते लागीच, वो आछी वाते तम लेन, तमार जीवना माय उद्धार कर लेन तम भी महात्मा वे जाओ। माणस कजेर पस काई तो वाते बोले, बोलज नाकाचा। आपण मनक्या छा, आपण काई भगवान, आपण काई अछूत काव, आपण छूता छा, छूता कतो आपण मुंडेती वाते कनाई तो दोष निकळ जाच। का कतो मानव छा, मानव मनक्या, चाहे चुकीर वाते बोले रे, बोलच जू। तो चुकीर वाते काई वेगी व, केनी काई त्रास वेगी व, तो ओनेन म क्षमा मांगू छू। का कतो बोले बोले वाते माय काई भी वेजा मलच, केनी तो त्रास वेजा मलच, जना से काई कोई त्रास कर लीदे वतो मार वाते ती, ओनेर सर्वथा म क्षमान आधारी छू, क्षमा मांगू छू, क्षमा रोदो। काई कतो मन भी बोलेन आये नी, हाँ, म एक कठोर ज बोलू छू। नाई मार काई कतो हुट्टू गुणाई, प्रेमेती बोलेर मन शिकायत कोती। ना प्रेम, ये जलमेम तो मन प्रेमेती बोलेर काई कळीज काव। तो आंगेर जलमे माय काई जलम रेव तो प्रेमेती बोलेर वाते आणि माया मोहेती बोलेर वाते जर शिको तो मन भी तमार नाई आनंद रेवाळ ती। पण म काई बोलो जकोण वाते माय काई चुकी रच, दोष रच, जना वो से क्षमान योग्य छू म। क्षमा करो तो तम से मार माँ बाप छो, म तमार मुंडाग नानक्या बालक छू। काई को तमार मुंडाग चेष्टी किदो छू, वो चेष्टा माय काई दोष री तो क्षमा रोदो करन केता। तम भी घणा अद्भुत महात्मा छो, तेलुगुणी सारी भगवत गीता सुनते आए। आज दुःख होच, आज आखरी भगवत गीता। पण भी अद्भुत। सेन रामकृष्ण हरी, सेन राम राम।